सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। तो आज आपने बहुत बढ़िया कहानी सुनावां के डपोल संग किकर बाजी। तो सुनो सो आ कहानी और बबलू सिंह जी देवो हुंकारा। सुनाओ राव जी। तो कांई हो सा के गरीब घर रो आदमी। हाँ। तो ब्याव करियोड़ो हो बबलू सिंह जी, दोनों जणा रेवे। हाँ। तो गरीब घर रो आदमी है बबलू सिंह जी, गरीबी के दो घर पाड़े। अरे। गरीबी सबसे खतरनाक क्या? हाँ। और अब ये दोनों जणा रेवे, अब वा लुगाई केवे के पतिदेव, घर में गरीबी है, एन घरे बैठा हूँ कीं काम चाले को कोनी। कठे ही देश विदेश जाओ और कमाई करो, जणा आपणे कीं कमाई हो जाए, मजदूरी करो। ए आगण बबलू सिंह जी, वो आदमी एक कान सुणे डावोड़े, ए जीवणा कान बारे काढ़ देवे। वो यूं कर बबलू सिंह जी आई गी कर देवे है। वो ही तो ध्यान धरे कोई कोनी। यूं करता करता बबलू सिंह जी साल भर, 2 साल, 3 साल, 4-5 साल निकल गया है। अब वे निकलिया, पण वे दोरे ज निकलिया। अरे। क्यों, गरीबी रो मामलो। हाँ। और मारवाड़ में केवे कि तीजी साल काल पड़िया करे। हाँ, राव जी। पहली खेती रो काम हो और खेती रे अलावा कुछ काम हो को कोनी। जणे कणई तो जमानो हो जातो, जणे भाई धान जीमण आलो हो जावतो। और कणी कणी हाथे ही दो काल पड़ जाता। या बबलू सिंह को 4-5 साल तो हुणी अणहुणी कर एन धाको धकाय लियो है। आखिरी में लुगाई तंग आई है, एन कियो पतिदेव, अब बारे कमूने जाओ तो बढ़िया है, नितर मैं तो मारे पीर जाऊंला। पतिदेव विचार करियो रे जीवड़ा, पीर जाती रही जण लारे रेवां ही। हाँ। जणे मते रोटियां बाटियां पकावां, एन मेहनत करां, एन कमू आपां कीं घणा हां को कोनी। इयां गण बबलू सिंह जी वो रीस में विचार करी। हाँ। कियो मैं सुबह जाऊं, देखो मारे चार फलका सागे पूर देजे। बीच में कठी रुकूं, बठे मैं रोटी खाय। इयां गण बबलू सिंह जी वा कियो सा, चार क्यों, आप केवो तो छह बणा दे। एन घर में जे आटो पाणी नी है, तो दूजा ने उठूं उधारो लेन जाऊं। इयां गण बबलू सिंह जी, अब सुबह दिन उगो है, एन बेगी बेगी बा उठी है बिने घर आई। अरे। एन सागे चार पांच फलका बणा दिया। एन लाल मिर्चा आई जिकनी हाथे भाई बबलू सिंह जी, चटणी बांट, एन सागे बांध लीवी। एन कियो पतिदेव भोजन तैयार है और आपरे भातो बांध दियो हूँ। भावे जिकी रोटी तो खाई लो, नितर पतिदेव आगे रास्ता में खाई लेजो। यूं गण बबलू सिंह जी पतिदेव रे सागे भातो बांध दियो है, एन पतिदेव तो रवाने हो गया। पतिदेव विचार करियो रे रोजाना री राड़ खोटी, एन घर में कीं कुछ है कोनी। कोनी। सुबह लावां तो शाम कोनी, एन शाम लावां तो सुबह है को कोनी है। इरे बिचे तो देश विदेश जाणो चोखो। चोखो है। इयां गण बबलू सिंह जी वे तो रवाने हो गया। अबे 61, 62 लफाक लिगतर, 61, 62, 63, 64 पेल्ट माथे डंका बाजे। अबे रवाने या अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा लारला पाप रा हपीड़ बोलते ही चाले। चाले है। एवण बबलू सिंह जी, बेथा बेथा बीच में कोई पाणी रो साधन आयो। हाँ। तो सागे रोटी, सागे ही। अरे। बे बीच में रुकिया है, कठी पाणी रो आश्रम देखियो, एन बठे आपरे देपारो कर दियो है। अबे देपारो करियो है बबलू सिंह जी, एन बठूं और रवाने हो गया है। कियो भाई अबे कठी कमाई रो साधन मिल जावे, तो बठे आपां कोई नौकरी करां। नौकरी करां जणे रिपिया आई। आई। एन रिपिया कमाया पहली घरे चालां को कोनी चालां। एन घरे ही चालां तो घराली तो रोजीना री लड़ाई करे। कळे मिटे कोनी। एन रिपिया बिना कळे मिटे को कोनी। जणे लोग कियो, ए रिपिया थारी तीखी धार, मरगा थाणा मंछीधार। मंछीधार। रूपचंद जी आने तीन लोक माने। वाह राव जी। रूपचंद जी बिलायगा, मामखाणो हिलायगा। हिलायगा। ए आंगण बोलू सिंह जी, सब बातां रिपिया ने आदेश। हाँ। अब वो इयां करता करतो चाले है। अब बबलू सिंह जी विचार करतो करतो, अब बबलू सिंह जी दिन बद गियो। 12 कोस री उजाड़ आई है। बबलू सिंह जी नेड़ो नेड़ो ही गांव ढाणी दिखे को कोनी है। अब विचार करियो रे जीवड़ा, अब 12-12 कोस री भाम में कठी चानणो दिखे कोनी, एन मौत आपणे घोड़े चढ़ी आय गिवी है। अबे इयां नी मरां तो जिनोवर है, शेर है, चीता है, नार है, ए आपणे खा जाए, आपणो शिकार कर ले। एन शिकार हो जाई जणे एक बात है, आपणे कमावणो खावणो दुख मिट जाए। इयां कण बबलू सिंह जी छाती करी हेंठी, एन बठे जंगल में आपरे चालणो चालू हो गियो। अब वो जंगल में चाले, अब अठी रे अठी देखे, कणी डावो देखे, कणी जीवणो देखे, के भाई कोई ढाणी ढपाणी आ जावे तो बठे जाता रेवां। अब बबलू सिंह जी 12 कोस री भाम पड़ी, बठे ढाणी ढपाणी गांव आवे कठूं। कठूं। अब बबलू सिंह जी रात पड़ी है, एन अड़नो भगवान री कृपा हुई है। अरे। एन एक संत महात्मा पहाड़ां रे मायने धूणी तापे। हाँ राव जी। बहुत बड़ा पुगोड़ा पुरुष और शिव शंकर महादेव री सेवा करे। करे है। तो शिव शंकर री सेवा करे, 12 साल ऊं बबलू सिंह जी बे सेवा कर रही है। अरे तपस्वी है। बहुत बढ़िया तपस्वी। एन बाणे जेड़ा कोई पुगोड़ा पुरुष हा कोनी। बे बबलू सिंह जी महादेव जी कनूं वरदान मांगियो, जण वरदान में एक महादेव जी बाने शंख दे दियो हो। बो भी बाणे कने, एन बे तपस्या तापे जठे बबलू सिंह जी वो चानणो निजर आय गियो है। वो आदमी विचार करियो, भला भगवान, वो चानणो दिखे, बठे कोई न कोई ढाणी ढपाणी गांव आपणे मिल गियो है। एन गांव में आलां जणे आपणे सब व्यवस्था हो जाए। इयां कण बबलू सिंह जी अब अपने चानणा री होय हांदी है, एन बे आदमी रवाने हो गियो। अबे ज्यूं वो चानणो नेड़ो आवे, एन ज्यूं वो आदमी बड़ो खुश हेवे है। अबे यूं कण बबलू सिंह जी जावे, आगे बहुत बढ़िया साफ सफाई करियोड़ी, एन हरिया दरखत लागोड़ा, एन बबलू सिंह जी बहुत आनंद री बसी। हाँ। अबे वो बाग बगीचो लागोड़ो, धूणी धूके, एन संत महात्मा मोटा मणियां री माला फेरे। फेरे है, मगन होयोड़ा। अबे मगन होयोड़ा, एन भाई रात री टेम में आपरे माला फेरे। हाँ राव जी। अबे माला फेरे है, एन आंख्यां मौन करियोड़ी, एन भाई एक ध्यान माला फेरे। फेरे। कोई तरफ ध्यान धरे को कोनी। जड़े वो आदमी गयो है बबलू सिंह जी, एन बठे जान बैठ गियो। कियो बावजी तो बैठा है, तपस्या में मलीन होयोड़ा। हाँ। एन अगर आपां तपस्या भंग करां, तो आपणे सराप देवेला। इयां कण बबलू सिंह जी वो संतुष्ट है परो न बैठ गियो। घंटो 2 घंटा हुया न बावजी री पल खुली। अरे। पल खुली, बावजी कियो रे आओ, एन मानखा देह मनुष्य, एन ई पहाड़ां में आज तक की रात री टेम में कोई मनुष्य आयो को कोनी। एन भाई कोई रस्तो भूल गो, या कोई भाई तने कोई थारे घरूं रीस करन आयगो। एन यूं कण बबलू सिंह जी, बे संत महात्मा पूछणा सारू हो गया। हालचाल पूछिया। हालचाल पूछिया। हाँ सा। कियो गुरुजी, परमात्मा, मैं कोई घरूं रीस में नी निकळियो। अरे। अर नी कोई मैं रस्तो भूलियो। मैं गुरुजी संत महात्मा बारे विदेश में कमावणे वास्ते रस्ते रस्ते जावतो। हाँ सा। रस्ते रस्ते जावतो जण गुरुजी म्हारे ओ रस्तो 12 कोस आळी उजाड़ रस्तो झिल गियो। जणे बाबजी मैं रात री टेम आपरे खने आय गियो, चांदणे चांदणे। ए बाबजी, आपरो चानणो देखियो, जणे म्हारो कीं जीव में दिलासा गिरी है। बाबजी, म्हारे घर में गरीबी है। हाँ सा। अबे गरीबी है, जणे बाबजी, गरीबी हूँ तो मोटो कोई कीं हेवे को कोनी वे। अबे म्हारे लुगाई लड़े, अन अड़नो म्हारे गरीबी री स्थिति। हाँ सा, दुखियारो हूँ। दुखियारी हूँ। जणे लुगाई कियो विदेश में जाओ कमावणे, कीं रिपिया कमान लावो। लाओ। जणे बाबजी विदेश जावणे वास्ते आपरे अठे आ गियो। अब बाबजी रात री टेम में थारे कने शरणो लेऊं, अन सुबह बाबजी रवाने हो जाऊंगा। गुरु महाराज कियो कोई बात नहीं बच्चा, रात भर ठहरो, आराम करो और खाणो पाणी बणियोड़ो है, अन खाणो पाणी जीम लेजो। अब बबलू सिंह जी खाणो जीमियो है, अन बाबजी रे बढ़िया अच्छी तरह कोई चादर दे दी गुरु, अन कियो रे बच्चा, ई चादर ले ले, अन वो हामी एक शिला पड़ी है पहाड़। हाँ सा। एकदम पाट सपाट है जूं, अन चादर ले जा, अन बिछान सो जाजे। इयां कन बबलू सिंह जी, अब रात भर वो आदमी बठे ठहर गियो, विश्राम करियो। विश्राम कर। सुबह दिन उगो है, अन गुरु जी दंडोत प्रणाम करिया। अरे। संत महात्मा, आपरी कृपा हुए तो अब मैं आगे प्रस्थान करूं। हाँ राव जी। अरे गुरु जी कियो रे बच्चा, अब तू विदेश जाई, अन तू केवे मैं गरीब। अरे। तो भाई मैं थारे माथे कुछ मने वरदान दियोड़ो है, तो मैं भाई गरीब आदमी थने देख परो, अन थारे माथे मने दिया गिरी है। अन मैं ओ शंख दियो है महादेव जी, जको ई शंख हूँ भाई मैं कांई करां? अरे। अन ओ शंख है बहुत ही बढ़िया। चमत्कारी। चमत्कारी है, जको शंख हूँ कोई भी चीज मांगे तो बा हाजर हो जावे, मन इच्छा है। मन इच्छा पूर्ण हो जावे है। अगर तू ई शंख हूँ बोले, अन कोई दियो करे चौमुखी। हाँ। अन सामग्री लाय, अन दियो जोवे, अन हाथ जोड़े, अन कित्ता रिपिया मांगे, बे रिपिया मिल जावेला। तो भाई थारे घर में कोई बात री कमी रेवेला को कोनी। यूं कहणो कियो गुरुजी, पहले तो आप मने बताओ, अन भाई आ सामग्री कांई कांई चाहिए, अन इयां तो मने कीं पतो पड़े को कोनी। अबे इयां कन बबलू सिंह जी गुरु महाराज चौमुखी दियो हो, चार बाटां बाट अन दियो जो दियो। अब विने झोली मूं शंख ने बारे काढ़ियो है, अन शंख ने पर प्रार्थना करी। हाँ सा। हे शिव शंकर भोले भंडारी, 10,000 रुपया री गड्डी आवणी चाहिए। हाँ सा। अन बबलू सिंह जी खाट 10,000 री गड्डी आय गिरी है। अन वो आदमी कियो, वाह गुरुजी, वाह गुरुजी, न्याल कर दिया है। अन आपरो जिंदगी में नाम भूलूं को कोनी। ए गुरु महाराज कियो रे भाई, म्हारो नाम नी लेणो, ए भगवान रो नाम लेणो। अन शंकर भगवान रो नाम लेजे, थारे बेड़ा पार हो जाए। इयां कन बबलू सिंह जी ओ शंख ने ले गियो है। अब शंख ने ले लियो है। अन गुरुजी एक छोटी सी झोली दे दीवी। कियो रे भाई, झोली में शंख ने राखजे। हाँ। अन इन शंख ने बारे काढ़जे मती। अगर जरूरत है तो शंख ने बारे काढ़ लेजे। अब बबलू सिंह जी सुबह रवाने हो गए। एन आपरे रस्ता में मेवणो सारू हो गियो। तो बबलू सिंह जी, बी टेम में कासी टाइम लागी तो भाई पैदल रो साधन। हाँ। दूजो कोई साधन हो को कोनी हो। पुराणा टेम री बात। हाँ। अब वे चाले, चालता चालता बबलू सिंह जी और दिन बदणो सारू हो गियो है। शाम री टेम आई। शाम की टेम आई, ओ कियो रे भला भगवान, काले गिया 12 कोस री उजाड़ आई। हाँ। एन डर लागो। अरे। पण भगवान भली करी जको आपां ने भाई संत महात्मा मिल गिया। एन मिलिया जको विदेश जाणा रो टाळो करवाय दियो, संग दे दियो। संग दे दियो जको हात पीढ़ी धन निठे को कोनी। याद करां रिपिया अपणी गड्डियां री गड्डियां आय जाय। इयां करण बबलू सिंह जी वो चाले है। एन जड़े बबलू सिंह जी एक छोटो गांव आय गियो। छोटो गांव आयो, जण विचार कर कियो रे अबे कोई रे घरे रात रहणो पड़ी। पड़ी। अब बबलू सिंह जी गवाड़ रे बीच में एक सेठां री दुकान। हाँ सा। अब सेठ जी दुकान करे। अरे। एन सगळा ही भाई घराला आदमी गांव वाला तो बबलू सिंह रोटियां बाटियां जीम एन सोय गया। सेठ जी भाई बबलू सिंह जी 10 बजिया तक सोया को कोनी। सेठ जी आपरो हिसाब किताब करे है, एन जेड़े वो आदमी गरीब बठे पहुंच गियो। अब रात री टेम में पूगो है, एन सेठ जी जाइन रामा सामा करिया। सेठ जी कियो रे 10 बजिया री टेम में कुण काई परदेसी हो, एन कियो गांव, कियो थारो ठिकाणो है? हाँ। एन ई टेम में आप अठे कैतां ही आया, की रस्तो भूलियो? कियो सेठ जी, रस्तो नी भूलिया, दिन बदगो, अब मने कठी रात बासो करनो पड़ी। सेठ विचार करियो रे, आशा आवे आश कर, क्यों जावे निराश, पाणी आडी पाळ बांधे, क्यों जावे प्यास। वाह राम जी। इयां करण बबलू सिंह जी, वो कह सेठां, रात भर जे रोटी पाणी नी देवो तो ही कोई बात है को कोनी। रात भर मने अठे ठहराय देवो। सेठ विचार करियो रे जीवड़ा, रात बासो देता तो एक दिन में कई फर्क पड़े, अतिथि है। एन मानखो जमारा में आया हां, अतिथि है। हाँ सा। एन मुंडो केवे, आपां इने रात रोक लेवां। इयां करण बबलू सिंह जी, अब बिने बठे रात ठहराय दियो। रात ठहरायो है बबलू सिंह जी, सेठ जी आपरे बिरो ही गवाड़ी में माचो ढाळ दियो है, एन आपरो ही खन्ने माचो ढाळ दियो। अब विने रोटी बाटी जिमाई है, एन सेठ जी बिरूं बातां करने लाग गया। सेठ जी कियो रे किसो गाँव है, एन की जगह जावता, एन अब की जगह जावो। ओ कियो सेठां, आपने हाची कहूं के झूठी? सेठ जी कियो रे गांवतरे जावण वाला भाई, कहवे जण तो भाई साची साची कह दे। अब झूठ में तो की धरियो है को कोनी। अगर तू झूठ बोलतो तो मैं तने रात ही राखतो को कोनी। ओ कियो जणे सेठां, मारे घर में काठी गरीबी है। अरे। निर्धन। हाँ। अबे सेठां, कासा दिन तो काठो जीव रा एन गरीबी ने सहन कर। धाको धकायो। धाको धकायो। हाँ सा। अबे लुगाई रोजीना लड़ती, तो ही मैं तो ई कानूं सुणतो, दूजोड़ा कानूं बारे काढ़ देतो। पण आखिरी में भाई लुगाई रोजीना लड़ने लागी, जण सेठ जी काठो कायो है। एन मैं कियो रे जीवड़ा, इरे विचे तो बारे विदेश हालणो अकरो है। अकरो। जण सेठ जी, मैं मारे मन ऊपरा कर बठूं घरूं रवाने हो गियो। अबे घरूं रवाने हियो तो सेठ जी जाता जाता मने 12 कोस री उजाड़ आय गिरी। बठे भाई सेठ जी, एक संत महात्मा शिव महादेव जी री तपस्या था। हाँ। पूगोड़ा पुरुष। अरे। एन बारे जेड़ा मैं संत महात्मा देखिया को कोनी। जको मारे विदेश जावणो मने टाळ दियो। अब मने विदेश जावण नी कोई जरूरत कोनी, एन मने एक चमत्कारी शंख दे दियो। जको सेठ, ओ शंख एड़ो है, जको कित्ता ही रिपिया री जरूरत पड़े, तो मारे रिपिया आय जावे। सेठ जी कियो रे भाई, एड़ो शंख केड़ो है? अरे। तो हाव अड़ाल झूठ बोले। हाँ। एन कोई शंख चमत्कारी है जरा लोग रिपिया ही रिपिया कर ले। तने डफोळ बणाई दियो। एन तने भाई डफोळ बणा दियो है। ओ कियो सेठां, सामग्री लाओ। एन सामग्री लाओ तो मैं थाने हाथों हाथ परचो दे देऊं, हाथ रा हाथ कर दूं। ए आगे सेठ जी कियो बोलो, काई सामग्री चाहिए? अरे। कियो सेठां, चौमुखो लाओ दीपक। हाँ। एन रुई री चार बाटां बट देवो। एन बढ़िया देसी घी में घालो, एन चारों ही बाटां ने जोय देवो। पछे आप सेठां देखो, जको मैं आपरे गड्डियां री गड्डियां आवा देऊं। यां गण बबलू सिंह जी, सेठां रे घरे की कमी ही को कोनी ही। सेठ जी सामग्री लाया है, एन दीपक ने चौमुखी दीपक जोय दीवी। अबे दिया ने जोयो है, एन बबलू सिंह जी वो झोली रे मांयनूं शंख बारे काढ़ दियो। एन महादेव जी रे हामी बैठ दिशा में महादेव जी री, एन बबलू सिंह जी सिंवरणो सारू कर दियो, प्रार्थना करी। ए भोले भंडारी शिव शंकर महादेव, 10,000 री गड्डी हाथों हाथ आवणी। अरे। एन बबलू सिंह जी खट कड़कड़िया नोट 100-100 का किया है आंखें रामी। एन सेठ जी विचार करियो, कियो भला भगवान, ओ आदमी झूठ तो बोले को कोनी। कियो भाई बिल्कुल सही है। एन अबे आप सो जाओ। हाँ। एन आराम करो। अरे। एन सुबह आप चाय पानी नाश्तो कर, एन थारे घरे रवाना हो जाजो। अबे उगाण बबलू सिंह जी, सेठ जी लालच में पड़ गया है। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। वाह राव जी। अब सेठां रो जीव शंख में बड़ गियो, लोभ करियो। सेठ जी घर रे लुगाई ने, सेठाणी जी ने कियो, सेठाणी जी कोई हळको पतळो शंख हेवे तो संभाळो। हाँ। एन घरे बैठा दशा घरे आय गी। कियो सेठां रात सुता में, कियो आ रात री लक्ष्मी आवे। हाँ। एन दिन में लक्ष्मी थोड़ी आवे। अबे टंठोड़ा मारिया बबलू सिंह जी, सेठां रे घरे कोई शंख मिल गियो। अबे बबलू सिंह जी बिने तो वो तो थाकोड़ो हो जिकने वो तो नींद गुरावे। हाँ। सेठ जी पूगा जको बबलू सिंह जी वो शंख बारे काढ़ लियो है। एन दूजोड़ो शंख झोली में घाल लियो। अब वो झोली में घाल दियो है, एन सेठ जी बबलू सिंह जी निर्भय सो गया है। कियो अबे आपणे कोई बात री कमी रेवे को कोनी रेवे। एन आपणी तो हात पिंडी कई 21 पिंडी तई धन निटे को कोनी। अगरबत्ती दियो जोवां जणे रिपिया मंगाय लेवां। ए आंगण बबलू सिंह जी, सेठ जी तो आपरे रात रा आराम हूं सोय गया है। सुबह दिन ऊगो है, पो फाटी पगड़ा वया, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। चूण। एन भाई बा परभात हो गी है। एन वो आदमी बबलू सिंह जी बैठो ही है, एन कुल्ला दातण करिया है, एन चाय पानी नाश्ता कर लिया। एन सेठां ने कियो, सेठां हुक्म करो। अरे। अब मारे घरे रवाने हैं। हाँ। सेठ जी कियो आराम हूं जाओ। अरे। अब आपने कोई सोच कोनी, दिन पड़ियो है, एन 12 घंटा में तो थां पहली घरे पूग जाओ। अब बबलू सिंह जी बा झोली उठाई है, एन वो आदमी रवाने हो गियो। अब यूं करण बबलू सिंह जी शाम री टेम में आपरे घरे पूग गियो है। अबे घरे पूगो बबलू सिंह जी, 4-5 दिन जिया गिया ने केवा लुगाई देखी। हाँ। एन कियो रे पति देव तो पाछा आय गया है, बेगा आया। एन हामी जान कियो पति देव विदेश कोई गिया के नी गिया, 4 दिनों कोई विदेश री कांई यात्रा करी हो। कियो। अब होच मती करो, एन आपणी गरीबी तो जाती जीवी है, मिटगी। गरीबी मिटगी, एन बढ़िया बणाओ भोजन, एन भोजन करां सुबह रिपिया रा डिग लगा देऊंला। एन सोच करो मती। यूं कहण बबलू सिंह जी बिने दिलासा दिराई है। एन बबलू सिंह जी आपरे बा घराली रोटी बणा दीवी। अबे भोजन करियो तो बबलू सिंह जी मिनी रे पेट में दही खटे तो लुगाई रे पेट में बात खटे। अबे वा लुगाई अट झेल लियो। कियो आप लाया हो, एन कोई ए गड्डियां कीकर आवे, जकी माने रात रा ई आ चीज माने बता देवो। एन माने रात भर इयां तो नींद आवे को कोनी। ओ विचार करियो रे, दियो जोवणो है। एन और दूजी सामग्री तो चाहिए कोनी। एन दियो जोवां जणे आपणे तो रिपिया होय जाए, ढिग लाग जाए। रिपिया रा ढिग लागी जणे घराली मान जाए। इयां कारण बबलू सिंह जी कियो जणे चौमुखी दियो लाओ दीपक। हाँ। एन चार रुई री बाटां बट देजो। अब बबलू सिंह जी बा उतावळी उतावळी गिवी है, एन चार बाटां बट लाई। एन एक बढ़िया चौमुखी दियो लाया, एन चार बे बाटां ही जिकी आपरे जोय लीवी। अब वे वो आदमी पूगो बबलू सिंह जी, अब झोली मूं शंख बारे काढ लियो। अब शंख ने मेल दिया रे आगे, एन बबलू सिंह जी शिव महादेव जी शंकर भगवान ने याद करणा हारू हो गया। कियो ए महादेव डोकरा, 20,000 री गड्डी, 100-100 का नोट आणा। हस। एन बबलू सिंह जी, अब वो तो बबलू सिंह जी शंख वो हागे हो को कोनी हो। अब हागे शंख नी हवे जणा बबलू सिंह जी चमत्कार हवे को कोनी वे। वो आदमी बबलू सिंह जी समझ गियो। कियो सेठ जी रे घरे रात रिया, एन सेठ जी आपां में धोखो कर दियो है, छळ कर लियो। ओ आपरे लुगाई ने कियो, अब भाई थने केवे जेड़ी कोई बात है को कोनी है। अब मैं पाछो काले पीरूं विदेश जाऊं, एन अबके बेगो आऊं को कोनी आऊं। एन जे बेगो आऊं तो चमत्कारी शंख मिली तो पाछो बेगो ही आय जाऊंला। एन नी मिलेला तो पाछो आवां को कोनी। इयां कण बबलू सिंह जी लुगाई केवे, पति देव काठा ई पागल हो गया है। एन पति देव शंख रिपिया जे पैदा करता वे तो लोगां रे घर घर शंख पड़िया है। हाँ सा। जब वो लोग मालामाल हो जावता। कियो आ बात कोनी घराली, एन बात हकीकत में साची है, पण भाई हाथे कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी थारी पालड़ी, पछे कांधो लीवी कोस। वाह राव जी। अब बबलू सिंह जी ओ मन में कियो, हाथे काम कर लिया, सेठां ने बा चीज बता दीवी। एन सेठ जी ने बताणे रे कारण सेठ जी आपणो शंख चुराय लियो, धोखो कर दियो। पण आपां ही सेठां में, इयां सेठां ने छोड़ां को कोनी। एन वे संत महात्मा। अरे। बठे चालां, जण संत महात्मा कीं पाछी उपाय बता देवेला। इयां कण बबलू सिंह जी सुबह दिन ऊगो है, एन बबलू सिंह जी बी आदमी ने तो सारी रात ही नींद आई को कोनी। अब बबलू सिंह जी घराली ने कियो, चार रोटियां बणाई दो, एन अब मैं पाछो जाऊं। जाऊं। घराली कियो, पति देव, 4-5 दिन रा थाकोड़ा, एन 2 दिन आराम कर लो। अरे। एन पछे जाता रेजो। ओ कियो, मने रात रा घरे नींद आवे कोनी, एन मारो बीच में शंख चुराईज गियो है, मारो रुकीजे कोनी। ठहरीजे कोनी, एन ठहरियो तो कीं घर में तो कीं रिपिया टका ई आया को कोनी आया। ओ तो बबलू सिंह जी सुबह चार फलका बांध एन रवाने हो गया है। अबे रवाने हुया तो बबलू सिंह जी रस्तो तो जाणतो। हाँ सा। अब खाता खाता रवाने हिया है, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा। हमें दो गुणा फुर्ती राखे। अब हपीड़ बोलती चाले। हाँ सा। कि कणा संत महात्मा कने जावां, एन कणा पाछो संख लावां। लावां। ए आगा बोलो रे, यो तो 9 बजिया ने संतां रे कने पूग गियो है। संत महात्मा कने पूगा है, संत पल लगायोड़ा बैठा, राम जी रा नाम लेवे शिव शंकर भोले। हाँ, लीन हियोड़ा। अबे मलीन हियोड़ा बबलू सिंह। एन आगा पाछे हिरके कोनी, एन एक ध्यान नूं राम जी रो नाम लेवे है। लेवे। अब वो कांई देर घंटो, 2 घंटा बैठो बबलू सिंह जी, टाइम ही भी संतां री। हाँ। एन संतां री पल खुल गिवी। पल खुली न गियो रे आदमी, संख दियो, एन पाछो आई। अरे। बी संख में तो करोड़पति, अरबपति, खरबपति, बित्ती समता आई। हाँ सा। एन थारी भाई अजय गरीबी गिवी को कोनी। कियो संत महात्मा, गरीबी कांई जावे, बीच में रास्ता में धोखो हो गियो है। एन मैं तो संत महात्मा भोळो ढाळो आदमी हूँ। एन म्हारूं हाची हाची कहीज गिवी। हाची हाची कहीज गी, जणे म्हारे तो सेठ जी रे घरे रात रियो, एन संतां म्हारो सेठ तो संख चुरा लियो। अबे म्हारे दूजो संख घाल दियो, एन बीरे संख में कीं करामात है को कोनी है, नकली है वो तो। अबे महात्मा, आप ही बात रो निवारण करो, तो वो संख हाथे आ जाए। ए संत महात्मा कियो रे, गरीब आदमी है, हकीकत में हाच बोलियो, हाच बोलणा रे कारण धोखो हो गियो। कियो सोच मत कर, एन रात रुक जा। हाँ। अब म्हारे कने एक संख है। अरे। शिव महादेव जी रो दियोड़ो तो थने मैं वरदान हो, जको संख तो थने मैं दे दी। हाँ। म्हारे कने एक डपोल संख है। अरे। बी नाम रो एक संख। हाँ। वो मैं थने दे देऊं। तो डपोल संख रो काम कांई है? डपोल संख रो एक ही काम है के भाई दियो जो, एन इने बोले के भाई म्हारे लाख रुपया। हाँ। आणा, तो जणे वो रुपया तो देवेला कोनी, एन लाख रो केवेला जरा वो के ले 2 लाख। अरे। एन थूं केला 3 लाख, वो केला ले 6 लाख। अरे। तो भाई आवाज करेला, अपणे रुपया आवेला को कोनी। अबे वो डपोल संख देऊं, थूं बठे जाजे, सेठां रे घरे पाछो रात रुक जाजे। जको भाई, ओ डपोल संख री थूं विधि बजाजे, जको सेठ जी लालच में पड़ जावेला। सेठ जी लालच में पड़ेला, जणे वो थारो संख पाछो झोली में घाल देवेला। ओ कियो संत महात्मा, ओ काम तो बढ़िया है, एन थारो भगवान भलो करे, एन थारी शिव महादेव जी मोक्ष करे। अच्छो उपाय बतायो। इयां कारण गुरु जी कियो भाई बच्चा, अब सो जा, रात री टेम में जाणो नहीं है। सुबह दिन उगे जणे वो डपोल संख ले जाजे। एन थारो काम बण जाए। इयां कारण बबलू सिंह जी आखी रात तो वो तो आराम हूँ नींद में सोय गियो है। अबे सुबह दिन उगो है, ओ भाटी प्रभाती भी। हाँ। भगवान की टाइम। अरे। एन चिड़िया चक चक करे है। हाँ। अब कोयला बोले है, मोरिया टहूका देवे है। हाँ। एन बहुत बढ़िया बेळा भी। अरे। एन कियो संत महात्मा, अब हुक्म है, एन वो डफोल शंख है, जको मने दे देवो। कियो हाँ बच्चा लेवो, एन थारी झोली ला। हाँ। ओ बबलू सिंह जी झोली रे मांयने डफोल शंख ने घाल लियो। अबे डफोल शंख ने घालियो है बबलू सिंह जी, पगां रे लागा है पेड़ा। हाँ। एन कियो कणा सेठां रे घरे रात रेवां, एन कणा पाछो शंख लेवां। लेवां। ए आगा बबलू सिंह जी अबे वो रवाने हियो है। अबे वो खातो खातो चाले बबलू सिंह जी, कुछ न बतूल चालियो। हाँ सा। अबे उतावळो उतावळो चाले। अरे। 8 बजे बबलो सिंह जी सेठां री दुकान पहुंच गियो है। 8 बजे पूगो, आगे सेठ जी दुकान रो हिसाब किताब करे। हाँ। सेठ जी चेहरा में देखियो ने कियो रे आज पाछा? कियो पाछा के। अबे म्हारो तो ओ ही काम है मजूरी रो। हाँ। एन संत महात्मा री सेवा करां। एन बीच में रात पड़े जणे रात रुक जावां। हाँ। ओ म्हारो काम है, एन और तो सेठां म्हारे कने कीं काम है को कोनी है। अबे गरीब आदमी हां, अबे गरीबां कने काम है को कोनी है। एन जे कोई काम है तो कोई गरीब ने भोळावे को कोनी। म्हारूं पहली लोग काम लेवणिया आगे घणे ही बैठा है। बैठा। सेठ जी कियो बात तो बिल्कुल सही। हाँ। तो भाई रात बासो। कियो सेठां, आपरे अठी रेवां, और राखणिया म्हाने है को कोनी। थे सत्कार अच्छो करियो। ए सत्कार करियो सेठां, दूजा ने कीं म्हारो विश्वास है को कोनी। जको सेठां, मैं आपरे अठी रेवूं, एन पहल के ही सेठां होरो राखियो थे। इयां कर बबलू सिंह जी बिने रात रोक लियो। अबे सेठ जी ओळूं बबलू सिंह जी खाणो आणो जिमा, एन बारे गवाड़ी में माचो ढाळ दियो। एन आपरो ही माचो ढाळ दियो है कने। तो बबलू सिंह जी हमेशा केवे लोभ गळो कटावे। कटावे। तो लोभ हेवे हकरो, अंत लोभ करे जण बबलू सिंह जी है मुंदो ही गळो कट जावे। अबे सेठ जी बठे बैठा बैठा माचा माथे बाने हाल चाल पूछणा सारू हो गिया है। कियो पछे 4-5 दिन यार ओरूं गिया संतां कने, एन संत थाने कांई दियो? कियो सेठां, अबके संत तो एड़ी चीज दीवी है। हाँ। जकी एड़ी चीज तो कोई कने मिले को कोनी। अबके म्हारो तो दाळद दूर हो गियो है। हाँ, 21 पिंडी जे म्हारे धन लोग टाबर कीं जीव हर जीव खर्चे तो ही पूरो हुवे को कोनी हुवे। अब वो म्हारे कने एक शंख है। हाँ। जिकनो नाम है डफोळ शंख। वो मन्ने संत महात्मा दे दियो। अबे वो कांई है, जको ओ आपने पहल के शंख बतायो, जको तो 10,000, 20,000 री गड्डियां देवे, एन वो तो लाख, 2 लाख, करोड़ मांगे तो करोड़, एन मांगे जिता ही दे देवे, पांच गुणा बत्तो देवे। हाँ, बोले ज्यूं मान लो नटे को कोनी। कियो रे हाव झूठ बोले। हाँ। ए म्हे मानां को कोनी। ओ कियो नी मानो तो सेठां उपाय बताई दां पछे तो मान। हाँ। कियो जणे? कियो हागी लाओ सामग्री। हाँ। सामग्री ले आवो, एन चौमुखी दीपक लाओ, एन चार बाटां बट, एन दीपक जोय लेवो। अब सेठां बैठो आराम हूं, जको मैं बोलूं, जणे वो देखो डफोळ शंख मुंडूं बोलन के थारे चाहिजे जिता ले लेजे। इयां करन बबलू सिंह जी सेठ जी सामग्री लाया है, एन देसी घी में दिया में घालियो है, एन चार बाटां जोय लीवी। एन वो महादेव भोळा भंडारी ने याद करे, एन बबलू सिंह जी शंख ने झोली में बारे काढ़ियो को कोनी। ओ कियो रे बारे काढ़ियो तो पोल खुल जाय। एन वो याद करिया। एन कियो ले भाई शंख डफोळ शंख। एन भाई म्हारे रिपिया चाहिए, जको रिपिया। हाँ। वो कियो बोलो कित्ता? एन के बबलू सिंह जी वो आदमी बोलियो गरीब। अरे। कियो लाख, के वो डफोळ शंख बोलियो ले 2 लाख, कियो 3 लाख, के ले 6 लाख। हाँ। एन वो कियो 10 लाख, के ले 20 लाख। अरे। सेठां रो बाको फाट गियो, सेठां रे कानां में आवाज गीवी। सेठ जी विचार करियो रे, दुगुणा रुपया देवे। हाँ। एन ई डफोळ शंख जेड़ो तो शंख कोई मिले ज को कोनी। इयां करन कियो, वाह भाई आदमी हकीकत में बात सही। हाँ। एन आराम हूं नींद ले लो, एन सुबह थारे घरे जाता रेजो। अब बबलू सिंह जी वो आदमी तो थाकोड़ो हो, एन आपरे नींद री गेळाई गीवी है। अब सेठ जी ने जको बबलू सिंह जी नींद आवे क्यों? कोनी। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। बस। तो सेठां रे तो बोलू सिंह जी, दही खाऊं, लाडू खाऊं, जलेबी खाऊं, मन ऊपरे ऊपरे चढ़े। उतावळा या है। उतावळा पड़िया के डफोळ शंख ने कणा बारे काढां, एन वो आगे लियो जको वो शंख पाछो मांय घाल देवां। इयां कण बोलू सिंह जी मांय गया है, एन बी चमत्कारी शंख ने ला, एन झोली में घालियो है, एन डफोळ शंख ने बारे काढ दियो। अब वो आपरे आछी तरह सेठ जी सोय गया है घोड़ा बेचन। सेठ जी विचार करियो, अबे मौजां ही मौजां है। एन वो तो 10,000, 20,000 री गड्डियां देवता। एन वो तो करोड़ मांगे तो ले 2 करोड़। एन रिपिया री वो तो माळा जोत दे। दो गुणा बत्तो। अब बोलू सिंह जी लो में बजगा, एन सुबह दिन उग गियो। सुबह दिन उगो, चाय आई पिए, नाश्ता पाणी करिया। हाँ। एन वो आदमी कियो, लो सेठ जी, हुक्म करो, अब म्हारे घरे रवाना है। हाँ। कियो जाओ। इयां बोलू सिंह जी, वो आदमी तो आपरे घरां रवाने हो गियो है, सेठ जी हाथ जोड़े लारे। अबे लारे सेठ जी बोलू सिंह जी, वो गियो ही कोनी, कोस दो कोस, सेठ जी कियो रे कीं रिपिया तो मंगावां। हाँ। देखो, रिपिया रा कमरा भर दां। अरे। एन वो तो दुगणा रिपिया देवे, एन वो शंख जको कीं काम रो ही कोई कोनी हो। अबे 10,000, 20,000 हांदा ही कांई लागे, मांगे जितो ही देवतो वो तो। एन मांगे जितो ही वो दे। अब डफोळ शंख हूं आपां बात कर। हाँ सा। अब बबलू सिंह जी सामग्री लाया है सेठ जी। एन बबलू सिंह जी बी शंख ने बारे काढ लियो। बारे आपरे मेलियो है, एन शिव शंकर महादेव जी ने याद करणा शुरू कर दिया है। कियो हे महादेव जी, आप चमत्कारी हो, एन डफोळ शंख ने बोलो, म्हारे रिपिया चाहिए जको रिपिया भेज देवो। एन डफोळ शंख बोलियो, बोलो सेठां कित्ता चाहिए? हाँ। एन बबलू सिंह जी सेठ कियो रे, मंगावां जणा 1 करोड़ मंगावां। हाँ सा। एन कम ज्यादा मंगावां। केने? एन सेठ जी कियो डफोळ शंख, करोड़ रुपया आणा। हाँ। एन डफोळ शंख बोलियो, लो सेठां 2 करोड़। अरे। एन सेठ जी विचार करियो रे, वो तो 2 करोड़ हकीकत में देवे। हाँ सा। एन कियो नहीं, 3 करोड़, कियो लो 6 करोड़। हाँ। अब बबलू सिंह जी, बातां तो भेळू हेवे को कोनी, सेठ जी एक आंकड़ा बोल दिया। सेठ जी आंकड़ा बोलिया, पण बबलू सिंह जी रिपियो ही बठे आयो को कोनी। सेठ जी कियो रे, आपां तो चक्कर में पड़ गया। धोखो करियो, पण भाई धोखा रे साथ में तो धोखो है। मिलियो। आपां धोखो करियो बिण साथ में, एन भाई वो संत महात्मा बीने उपाय बताए। दियो। जण डफोळ शंख आपां ने दे दियो। इयां कण बबलू सिंह जी वो आदमी आपरे घरे पूगो है, एन घराळी बड़ी राजी हुई है। राजी बा कियो, यूं कांई पति दे चक्कर काटो, 4-5 दिन हेवे एन पाछा आय जाओ। ओ कियो, अब पाछो आयो, पण पाछो आ जाणियो। हाँ। एन थोड़ो नेचो राख, अब आपणे घर में कीं बात री कमी रे को कोनी रेवे। एन बबलू सिंह जी वो पहली रोटी जीमिया बी लिखियो। हाँ। ए घराळी, वो सामग्री ला। हाँ। एन वो दीपक है चौमुखी, वो बारे लेन आय जाओ, आगे विधि करो। आगे विधि करो, चार रुई री वाट बड़ दो, एन देसी घी में घाल देजो। अब म्हारे कने लान मेल देवो। तो बबलू सिंह जी बढ़िया सामग्री रख दी है, एन बीने चमत्कारी शंख ने पाड़े रख दियो। अब इने शंख ने शंकर भगवान ने याद करे, एन घराळी खन्ने बैठ गिवी। एन बबलू सिंह जी कियो, हे महादेव डोकरा भोळा भंडारी, 20-20 हजार री चार गड्डियां अठे आम। आवणी। ए बबलू सिंह जी वे 20-20 हजार री चार गड्डियां आई गिवी है थाळी रे भराव। अबे वा थाळी रे भराव आई है, एन घराळी कियो, हकीकत में पतिदेव झूठ बोले को कोनी। एन बीच में रात रुकिया, जठे सेठ जी अपणो शंख चुराय लियो हो। एन भगवान री कृपा व्ही है, जणे आणंद बण गया है। तो बबलू सिंह जी, हमेशा आदमी कोई धोखो करे, जिके में भाई आदमी धोखो पाछो करणो पड़े है। क्यों के भाई अगर बीरे में धोखो नी आवे, जणे बिने ठा पड़े को कोनी। जणे बबलू सिंह जी वो गरीब आदमी संत महात्मा री सलाह हूँ काम में लीवी सलाह, जणे भाई सेठां ने भाई चमत्कार बताई दियो है। तो हमेशा बबलू सिंह जी जको खोदे जको ईज पड़े है। हाँ सा। और डपोल शंख ए आपरे इयां डपोल शंख बाज गया।